लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। त आवव खबर म आगू बढ़बो। देश म बेरोजगारी एक प्रमुख समस्या के रूप म देखे जावत हे। कई सरकार आइस, फेर ए समस्या जस के तस बने हुए हे। बेरोजगार मन सिरिफ वोट बैंक के एक जरिया बन के रहि गे हे। एकरे सेती राजनांदगांव के खैरागढ़ म बेरोजगार नवयुवक मन ह एकजुट होके संघ के गठन करे बर बैठक करिन, जेन म बढ़त हुए बेरोजगारी ल लेके चिंता करत हुए छत्तीसगढ़ युवा बेरोजगार संघ के गठन करे गइस। आज हमन बैठक रखे रहेन कि आज जो परिस्थिति हमला देखे ल मिलत हे सरकार के प्रति, एकर उदासीनता इतना हमला चुभत हे कि हमन एकर व्याख्या नहीं कर सकत हन, जेकर माध्यम से प्रेरक आज जाने जाथे, आज उमन खुद बेरोजगार घूमत हे। हमर अगर मांग पूरा नहीं करे जाही तो ये चुनाव रूप ले जाही। आज बेरोजगारी भत्ता नहीं दे पात हे कांग्रेस सरकार, किसान के जो 2500 रुपया देबो देबो कहत कहत इमन पूरा किसान ला बेवकूफ बनात हे। और आज एकर रूप दिखाया लगही हमला कि हम भी किसान वर्ग के हन, हम भी बेरोजगार वर्ग के हन, ये रूप मिलही। मोर संगवारी मन जेन मुद्दा रखे रहिस हे, वो मुद्दा से मैं बहुत प्रभावित हो हूँ। और आज ये संघ में आके बिल्कुल मैं तन मन धन से ये संघ के लिए काम करहूँ। और जतिक भी अउ मोर बेरोजगार संगवारी मन ह या प्रेरक संगवारी मन ह ये वीडियो ला, ये समाचार ला अगर देखही, पढ़ही, तो उखर मन से यही आशा करत हूँ कि बढ़ चढ़ के एम हिस्सा लें अउ ये संघ ला मजबूत बनाएं, ताकि हम वो सरकार से एकर मांग कर सकन। आज जो मीटिंग रखे रहे, एकर युवा बेरोजगार संघ मीटिंग के नाम, मतलब ये अपन यहाँ के, है ना? तो हमार मीटिंग में लगभग 40-50 आदमी अपन सकला है, अपन आसपास गांव के जितना है। मेन हमार उद्देश्य युवा बेरोजगार के।